आसा है न मिले यार जे अजरक जो कफन, अजरक जो कफन, हाय अजरक जो कफन। आसा है न मिले यार जे अजरक जो कफन, लताड़ी गोवत महबूब थिया दरत दफन। आसा है न मिले यार जे। दोस्तों अज पाण सिखंदासीं कैनमास्टर में व्हाट्सएप स्टेटस ठाहिण, वो भी नई तरीके नए अंदाज में। त ही स्टेटस आसा है न मिले यार जे अजरक जो कफन, अजरक जो कफन। हिन जो स्टेटस पाण ठाहींदासीं कैनमास्टर में। तो इन वीडियो के आखिर ताईं ॾिसो, वीडियो के वध खां वध लाइक ऐं शेयर ज़रूर कयो। अगर तव्हां मुंहिंजे चैनल ते नवां आहियो त हेठि सब्सक्राइब जो बटन आहे, उन ते क्लिक करे मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं उन सां गॾु घंटी जे आइकन ते ज़रूर क्लिक कयो त जीअं तव्हांखे मुंहिंजे वीडियो जा नोटिफिकेशन मिलंदा रहनि। अस्सलाम वालेकुम दोस्तों, मैं तव्हांजो होस्ट रियाज़ हुसैन। दोस्तों अॼु हिन वीडियो में पाण कैनमास्टर में व्हाट्सएप स्टेटस ठाहिण सिखंदासीं, जेको रंगीन स्टेटस हूंदो। तव्हांखे मां हिन वीडियो में कंप्लीट सेखारींदुसि त व्हाट्सएप स्टेटस कीअं ठाहिजे नए अंदाज़ में। त हिन वीडियो खे तव्हां आख़िर ताईं ॾिसो, वीडियो खे लाइक ऐं शेयर ज़रूर कयो। अगर तव्हां मुंहिंजे चैनल ते नवां आहियो त चैनल खे ज़रूर सब्सक्राइब कयो। वीडियो खे शुरू था कयूं। त दोस्तों तव्हां कैनमास्टर ओपन कयो ऐं तव्हां हिन ऑप्शन ते क्लिक कयो ऐं 16:9 जो रेशो खणो। का पिक्चर खणो था, मुझे पिक्चर खई है, ठीक है दोस्तों। तव्हां का पिक्चर खणी सघो था। हिन तव्हां चिकन 3 सेकेंड ताईं, छो जो पाण खे स्टेटस ठाहिणो आहे। ऐं हिन खे तव्हां फुल करे छॾियो। त दोस्तों हाणे पाण लायर में ईंदासीं ऐं ओवरले में ईंदासीं, जेको आहे बारिश वारो ओवरले ईंदासीं, यानी राइनी डेज़, ठीक है दोस्तों। हिन ते क्लिक कयो था ऐं हीउ जेको आहे ओवरले किथां डाउनलोड थींदो, इहो तव्हांखे मूं पोएं वीडियो में ॿुधायो आहे तरीक़ो। त हीउ इफेक्ट वग़ैरह ओवरले वग़ैरह किथां डाउनलोड थींदा, प्ले स्टोर सॉरी कैनमास्टर स्टोर तां कीअं डाउनलोड कजनि। दोस्तों पोएं वीडियो में तव्हांखे इहो ओवरले मां किथां डाउनलोड कयो आहे, इहो मां सॼो ॿुधायो आहे पंहिंजे वीडियो में, मुझे चैनल ते वीडियो हूंदो। तो दोस्तों कैनमास्टर जे स्टोर तां कीअं इफेक्ट वग़ैरह ओवरले वग़ैरह कीअं डाउनलोड कजनि, उहो सॼो तरीक़ो उन वीडियो में ॿुधायो आहे। तव्हां वीडियो कंप्लीट वॉच कयो ऐं उन में ॿुधायो आहे त कैनमास्टर कीअं डाउनलोड कजे। अञा बि काफ़ी सारा दोस्त मूंखे व्हाट्सएप ते मैसेज कंदा, यार कैनमास्टर डाउनलोड कोन थो थिए। त उन्हनि खे गुज़ारिश आहे त तव्हां वीडियो पहिरीं पूरो ॾिसो, कंप्लीट ॾिसो, पोइ तव्हां उनखे डाउनलोड कयो, ठीक है दोस्तों। तव्हांखे सॼी ॻाल्हि सम्झ में अची वेंदी। दोस्तों हाणे हिन वीडियो खे पाण सेव कंदासीं। दोस्तों वीडियो थी वियो सेव ऐं दोस्तों तव्हां वरी प्लस ते क्लिक कयो, 16:9 जो खणो, जेको पाण वीडियो सेव कयो आहे उहो तव्हां आणियो, ठीक है दोस्तों। इहो आणियो। हाणे पाण हुन कैनमास्टर में ईंदासीं, डेवलपर कैनमास्टर में, जेको डुप्लीकेट कैनमास्टर आहे। हीउ कैनमास्टर जेको ओरिजिनल कैनमास्टर आहे उनजो डुप्लीकेट आहे। तव्हांखे वरी ॿुधाईंदो न, हीउ पोएं वीडियो मां तव्हांखे ॿुधायो त मां तव्हांखे कैनमास्टर जे बारे में ॿुधाईंदुसि। कैनमास्टर में घणा फ़ॉन्ट कीअं ऐड कजनि, बिल्कुलु सवले तरीक़े सां। अगर तव्हां हुन वीडियो खे फुल वॉच कयो ऐं हुन वीडियो ते 200 लाइक अची वञनि, हुन वीडियो ते 200 लाइक अची वञनि, त हुन खां पोइ इहा वीडियो ठाहींदुसि, ठीक है दोस्तों। त कैनमास्टर में घणा फ़ॉन्ट कीअं ऐड कजनि। त दोस्तों हीउ ऐं हुन कैनमास्टर में जेके बि प्रोजेक्ट पिया आहिनि, त सो हिन कैनमास्टर में अची वेंदा प्रोजेक्ट। सिर्फ़ु फ़र्क़ु इहो आहे जो हिन में जेके फ़ॉन्ट आहिनि, हुन कैनमास्टर ओरिजिनल कैनमास्टर में फ़ॉन्ट उहे कोन ईंदा, ठीक है दोस्तों। हिन कैनमास्टर में उहे फ़ॉन्ट पिया हूंदा। सिर्फ़ु पाण खे हिते हिन कैनमास्टर में फ़ॉन्ट चेंज करणा, ॿियो कुझु चेंज न करणो, सिर्फ़ु फ़ॉन्ट चेंज करणु। हाणे दोस्तों पाण सॉन्ग आणींदासीं जंहिं ते पाण खे स्टेटस ठाहिणो आहे, ठीक है दोस्तों। त मीडिया ते वञो, त वीडियो हुजे ऑडियो जेको खणी अचो, वीडियो थो खणा। पाण हीउ सॉन्ग खणो, ठीक है दोस्तों। ऐं त हिन खे तव्हां हेॾा करे छॾियो। ऐं दोस्तों सवलो तरीक़ो आहे, तव्हां हिन खे ऑडियो बि न कयो, बसि अलॻि सां ऑडियो न कयो, तव्हां हिते ई ऑडियो करे सघो था हिन खे। ऐं सॉन्ग ते क्लिक करे एक्सट्रैक्ट ऑडियो, ऐं हिन खे डिलीट करे छॾियो। हीअ ऑडियो थी वेंदो। तव्हां ॾिसो, मां हिन खे प्ले कयां, तव्हां हिते ॿुधी बि सघो था, ठीक है दोस्तों। तव्हां मां हिन खे प्ले कंदुसि। त हाणे दोस्तों पाण लिरिक्स लिखंदा, यानी कि शायरी लिखंदासीं। तव्हांखे यादि हुजे लिखो, ठीक है दोस्तों। तव्हां सिंधी कजो, लैंग्वेज सिंधी,
जेके ॿोलियुनि मां लिखंदो। ऐं था डुप्लीकेट कयो। बस तव्हांखे डुप्लीकेट कंदा वञो ऐं हितां लिखंदा वञो। ठीकु आहे दोस्तों, जेके तव्हां लिखणा आहिनि। कलर ॾींदासीं। कलर तव्हां ग्रीन रखिजो। ठीक है दोस्तों, कलर ग्रीन रखिजो। साओ कलर रखिजो। त डन पर ॾींदासीं तव्हां थोरी घणी न, थोरी आउटलाइन हुजे। ऐं सभिनि तव्हां अप्लाई करे छॾियो। साओ रंग सभिनि जो हुजे ऐं आउटलाइन में हुन सां गॾु हल्की आउटलाइन हुजे।
तो हाँ ही कम दोस्तों कंप्लीट थी। हाँ पाण सेव कंदासीं वीडियो को सेव कंदासीं। वीडियो पाण सेव थी। हाँ पाण ओरिजिनल कैनवास खोलंदासीं। ठीक है दोस्तों, डुप्लीकेट न। हाँ पाण ओरिजिनल कैनवास खोलंदासीं, हिन में कम कंदासीं। हाँ कैनवास ओपन थी वियो आहे। त प्लस वारे निशान ते क्लिक कयो ऐं 16:9 जो रश खणो ऐं तव्हां कलरफुल वीडियो आणियो। हे बैकग्राउंड पाण हणंदासीं जीअं जेके अखर उहे कलरफुल रंगीन थियनि। ठीक है दोस्तों, त कलरफुल वीडियो जो लिंक ऐं फ़ॉन्ट जो मां फ़ॉन्ट यूज़ कया उन लिंक मां हिन वीडियो जी डिस्क्रिप्शन ॾेई छॾंदुसि ऐं हिन वीडियो हेठां ॾेई छॾंदुसि, यानी तव्हां उहो डाउनलोड करे सघो था बआसानी। ठीक है दोस्तों, या तो मुझे वेबसाइट डाउनलोड कयो www.riazedits.com। हाँ पाण वीडियो आणींदासीं जो पाण वीडियो ठाहियो आहे ग्रीन स्क्रीन अखरनि वारो। हिनखे फुल करे छॾियो तव्हां। फुल करण खां पोइ दोस्तों हिनखे थोरो अॻिते खणी वञे। सवा जेका अखरनि जो साओ कलर आहे उहो चिटो नज़र अची वञे। उन खां पोइ हिन ते क्लिक करे तव्हां क्रोमा की ते क्लिक कयो ऐं हिनखे एनेबल करे छॾियो ऐं हितां साओ कलर खणो। हितां साओ कलर खणो। ठीक है दोस्तों, ऐं मथां जेको आहे 50 सेकंड मथां ऐं 50 सेकंड हेठां लाइन खे फिल करे छॾियो। उन खां बाद हिनखे ओके करे छॾियो। ऐं दोस्तों थोरो हिनखे प्ले करे ॾिसूं त कीअं थो लॻे। त तव्हां ॾिसी रहिया आहियो जेको बैकग्राउंड कलर आहे कलरफुल वीडियो आहे उहो ठही वियो आहे, पंहिंजो स्टेटस ठही वियो आहे। पाण हिनखे ओवरले ॾींदासीं, धुएं वारो ओवरले ॾींदासीं। ठीक है दोस्तों, जीअं तव्हांखे फ़ोटो में नज़र अची रहियो आहे उहो माण्हू तव्हां डाउनलोड करे छॾियो आहे। इहे जेके ओवरले वग़ैरह किथां ऐं कीअं डाउनलोड थींदा इहो आउं तव्हांखे सॼो सम्झायो आहे पोइ वीडियो में। तव्हां उहो वीडियो ॾिसी सघो था, मथे आई बटन ईंदो हूंदो, या तव्हां उहो वीडियो एंड स्क्रीन ॾिसो। कैनवास जा फ़ॉन्ट, कैनवास जेको ओवरले वग़ैरह किथां डाउनलोड थींदा ऐं फ्री में कीअं डाउनलोड थींदा। ठीक है, सॼो सम्झायो आहे। तव्हां हिन जो डुप्लीकेट ठाहियो ॿियो ऐं हीअ वरी हिनखे रोटेट कयो, हिन सिम्बॉल खे साइड में हणो। ऐं हाणे पाण ॿियो हिकिड़ो इफेक्ट आणींदासीं ओवरले जंहिंमें रंगीन जेको हूंदो रेनबो कलर जो। ठीक है दोस्तों, इहो आणियो, हिनखे फुल करे छॾियो। दोस्तों हिनखे ओके करे छॾियो मथां ऐं हिन जी साइज़ वरी कयो। ठीक है दोस्तों, ऐं साइज़ वरी करे छॾियो ऐं हितां ब्लेंडिंग में ऑप्शन वञी त हितां कहिड़ो बि ऑप्शन सिलेक्ट कयो। ठीक है दोस्तों, हितां मल्टी करे सही आहे। उन खां पोइ हिनखे थोरो प्ले करे ॾिसूं त स्टेटस सही ठहियो आहे न। तव्हां ॾिसी रहियो स्टेटस तमामु बहितरीनु ठहियो आहे रंगीन अखरनि में। ऐं दोस्तों हाणे पंहिंजो स्टेटस ठही वियो आहे। मथे तीर निशान ते क्लिक करे तव्हां हिनखे एक्सपोर्ट ते क्लिक कयो। हाणे पंहिंजो वीडियो जेको सेव थींदो। उमेद है कि अॼु वीडियो तव्हांखे पसंदि आयो हूंदो। वीडियो खे लाइक ऐं शेयर ज़रूरु कयो। मिलंदासीं हिकु ॿी वीडियो में। अल्लाह हाफ़िज़ दोस्तों। Yeah.